आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम होटल स्टाइल मटर पनीर के रेसिपी, जेला देखते ही आप मन घर म बनाहू संगवारी हो। अउ एक बार आप मन ये तरीका ले मटर पनीर ला पहुना मन ला बना के खवा देहू ना संगवारी हो, त सच मानव, पहुना मन आप मन के तारीफ करत तो रुक ही नहीं पाही। अउ आप मन से बार बार एकर रेसिपी पूछही कि एला आप मन कैसे बनाया। ये मटर पनीर ह इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। मटर पनीर बनाए बर मैं हर इहाँ 250 ग्राम फ्रेश वाला पनीर ले हव। एला मैं हर थोड़े से बड़े-बड़े टुकड़ा म काट ले हव। आप मन जब भी मटर पनीर बनाहू ना संगवारी हो, त कोशिश करहू पनीर के पीस ला थोड़े से बड़े लेहे के, काबर कि कई बार का होथे कि जब हमन पनीर ला छोटे-छोटे पीस काटे रहिथन ना, त ओहर सब्जी म पूरा मिक्स हो जाथे। त ओकरे बर कोशिश करहू पीस ला थोड़े से बड़े रखे के। अउ ये आधा कटोरी मटर ले हव। अभी ठंड के समय हे संगवारी हो, त मटर ह आसानी से मिल जात हे, त मटर ला तो बढ़िया से डालहू। अउ अब हमन पनीर ला हल्का सा फ्राई कर लेबो। त ओकर बर हमन कढ़ाई म 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। अउ जब तेल ह हल्का सा गरम हो जाही, तब हमन एमा पनीर डाल के कम आंच म हल्का सा फ्राई कर लेबो। वैसे आप मन चाहो त एला कच्चा भी डाल सकत हो संगवारी हो, ओकर से भी सब्जी हर बढ़िया लगथे। त जब तक पनीर ह हल्का सा फ्राई होत हे, तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ ले हव एक मीडियम साइज के प्याज, 8 से 10 लहसुन के कली, दो मीडियम साइज के टमाटर अउ ये 1 इंच अदरक के टुकड़ा। त अब हमन प्याज, लहसुन अउ अदरक ला जार म डाल के पीस लेबो। टमाटर ला हमन बाद म डालबो संगवारी हो, काबर कि अगर हमन साथ म ही टमाटर ला डाल देबो ना, त मसाला ह बढ़िया से नइ भुंजाही अउ सब्जी ह भी बढ़िया से नइ मिठाही। अउ अब हमन एमा 1 छोटे चम्मच पानी डाल के एला दरदरा पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के बिल्कुल रेडी हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ला हमन ला बिल्कुल अइसने ही पीस के तैयार करना हे। त अब हमन पनीर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, पनीर ह हल्का सा फ्राई हो चुके हे। अउ अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अगर फ्राई करे के बाद आप मन के पनीर ह कड़ा लगही, त आप मन का करहू कि पनीर ला 1 से 2 मिनट गरम पानी म डुबा के रख देहू, त पनीर ह फिर से पहले जैसे मुलायम हो जाही। त ये हमन पनीर ला प्लेट म निकाल ले हन। अब हमन सब्जी बनाए के प्रोसेस शुरू करथन। त हमन ला एमा अउ तेल डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, इही म सब्जी हर बन के तैयार हो जाही। त अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच जीरा। अउ जीरा ह थोड़े से चटचटा लिही, ओकर बाद हमन एमा थोड़े से बारीक कटे प्याज डाल के एला मीडियम आंच म 1 मिनट बर हल्का भून लेबो। त प्याज ह हल्का सा भून चुके हे। अब हमन एमा जो मसाला पीस के रखे रहेन, ओला डाल के चम्मच चला लेबो। हमन ला एला मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर एकर कलर के चेंज होत ले एला भूनना हे। त जब मसाला ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। आप मन मिर्ची ला अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। ये 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच गरम मसाला, 2 चम्मच खड़ा मसाला। एला मैं हर घर म तैयार करे हों संगवारी हो। एकर ले मसाला वाला सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ आप मन ला तो पता होही संगवारी हो कि घर के मसाला के बात ही कुछ अउ होथे। त अगर आप मन ला खड़ा मसाला के रेसिपी चाहिए होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हो संगवारी हो। ये 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, एकर ले सब्जी म काफी अच्छा कलर आथे अउ ये हर बिल्कुल भी तीखा नइ रहय। वैसे ये हर आप मन के इच्छा हे, अगर आप मन ला एला नइ डालना चाहत हो संगवारी हो, त एला छोड़ भी सकत हव। अउ लास्ट म हमन थोड़े से कस्तूरी मेथी ला हाथ ले मसल के डाल देबो। त ये हमन सब मसाला ला बढ़िया से डाल ले हन। अब हमन एला आधा मिनट बर अउ भून लेबो। त सब मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा मटर डाल लेबो। हमन ला मटर ला अलग से भूंजे के जरूरत नइ हे संगवारी हो, एहर इही म पक जाही। अउ अब हमन एमा टमाटर डाल के चम्मच चला लेबो। अउ एमा आधा कप पानी डाल के एला कम से कम 1 से 2 मिनट तक मीडियम आंच म ढक के पके देबो। त 2 मिनट बाद हमन टमाटर ला चेक कर लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। त अब हमन एमा पनीर ला एक-एक करके डालत जाबो। अउ डाले के बाद एला हल्का हाथ ले बढ़िया से मिला लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला पनीर ला मिलात समय बहुत ही सावधानी से चम्मच ला चलाना हे, नहीं तो पनीर ह टूट जाही। त ये हमन पनीर ला बढ़िया से मसाला के संग मिक्स कर ले हन। अब एला 1 मिनट बर अउ पके देबो। त सब चीज ह बढ़िया से पक चुके हे संगवारी हो। अब हमन एमा आधा ग्लास जतका पानी डाल के बढ़िया से मिला लेबो। आप मन पानी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। अउ अब हमन एला ढक के 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त 2 मिनट बाद हमन सब्जी ला चेक कर लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मटर पनीर ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एमा थोड़े से पनीर ला घिस के डाल देबो। आप मन एक बार ए तरीका ले पनीर ला बना के देखू संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगही आप मन ला मटर पनीर हर। अउ अब लास्ट में एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। अउ फाइनली हमर मटर पनीर के मसालेदार सब्जी बन के तैयार हे। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। आज के मटर पनीर के सब्जी ला देख के तो जरूर आप मन के भी मुंह म पानी आगे होही। अउ सच मानो संगवारी हो, एहर देखे म जतना सुंदर लगत हे ना, खाए म ओकर ले भी दो गुना ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ आप मन एक बार ये सब्जी के स्वाद ला चख ले हो ना, त होटल जाना तो भूल ही जाहो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मटर पनीर के सब्जी बन के तैयार हे। लगत हे ना एकदम होटल असन मटर पनीर के जैसे। आप मन एला रोटी के साथ खा के देखू संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगही। त बनाओ फिर झटपट मटर पनीर के सब्जी ला अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।